लगभग यहाँ 2500 से ज्यादा संख्या बा। एक और रुपया देम तो जोड़ ली कि 2500 रुपया हो जाई। और जब ये पंचायत से 2500 रुपया हुई तो आगे देखी। सबसे पहले चाचा का नंबर आऊ का नंबर आऊ इकबाल मियाँ जी यहाँ के पंचायत के बनी, यहाँ के समाज के बनी 20 रुपया धरी तो भैया है। और भी लोग लाई तो सब लोग लिया के दी। का नंबर आऊ जी? मनोज मिश्रा जी। देखी ब्राह्मण समाज से आईला और यहाँ का 20 रुपया के योगदान करनी 40 गो रुपया हो गए। हम 1 रुपया मांगत रहनी है लेकिन यहाँ पर मिला था 20-20 गो। अब बताई कि अगर एगो बिहार के लोग अगर 20 रुपया के योगदान करता तो हमनी के जनसंख्या जौन बा आज इनकर जिंदगी जरूर बचा दी। और भी कुछ लोग आगे आ जाई और इनकरा के योगदान जरूर करी लोगी ताकि समाज इस समाज से गरीबी के दूर कई आवाज जौन की लोग यहाँ पर देखी चाचा के लगे खुदरा बा उहे ले आके यहाँ 7-8 रुपया दे देलन। राहुल का नंबर जी? चाचा गफूर मियाँ जी। चाची लाई है ने दी तो है धरी। का नंबर आऊ? शहीदम खातून बानी। सब लोग के मन में विचार रख कि इनकरा के कुछ पैसा दिया तब अपने लोग आगे बढ़ी आ योगदान जरूर करी है धरी यहाँ। अब यहाँ पर हमने के जौन की बा मुट्ठी बांध के रहला से कुछो ना होई। काहे कि बिहार में का स्थिति बा गरीब लोगन के तरह वाले के मालूम जरूर होई तो सब लोग मिल के योगदान करी। अभी तो जितना आइल बा उतना आवत। काहे कि जितना लोग मौजूद बा यहाँ सब लोग देता। तमाम बिहार के लोग से हमार निवेदन रही कि अपने लोग इनके अकाउंट में पैसा जरूर डाली। फोन पे पर गूगल पे पर चाहे कुछो पर 10 रुपया। का नंबर हो? अदालत राम जी बोली यहाँ के हरजन समाज से आईला तमाम समाज के लोग बाटे यहाँ सब लोग जो उनकी योगदान करता सब लोग योगदान करू। चली बने रही और अपने लोग खबर के ज्यादा से ज्यादा शेयर करी। हम बिहार का भी पूर्वी चंपारण जिला के पहाड़पुर प्रखंड में बानी जो परसौनी गांव बा। यहाँ पर एक युवक बाड़े जकर अभी जिंदगी जौन बा लगभग 25 से 30 साल बीतल बा लेकिन इनकर दोनों आंख जौन बा वो बिल्कुल तरह से खराब हो गई बाटे। बताओ जरा कि अगर दूगो हाथ ना रही तबो जी सकल जाता, एगो पैर ना रही तबो जी सकल जाता, लेकिन जौना व्यक्ति का अगर दोनों आंख ना होके फिर अपना परिवार के खर्चा कैसे चला पाई। अभी यही क्षेत्र के एगो हमारे मित्र बाड़न मनीष लोग देख रहा बानी। ये तीनों जौन बच्चा यही भाई के बावे अब परिवार के खर्चा के अंग चली ई जौन की बा पूरे समाज के लोग सोच रहा बा। दूसर तरफ जौन की भाई छोटा छोटा बच्चा सन के शिक्षा और जौन की बा वहाँ के पत्नी हमार समस्या ये बा एगो आँख बैठ गई बा, एगो आँख बात जौन 25% और बात है इहो बैठता। आज हमने के 5 दिन हो गए मैंने 4 दिन हो गए एथी पर डालला नेट पर केहू कौनो नेता चाहे केहू मने हाथ उठा के नहीं आवा जी 2 रुपया 4 रुपया जौन भी हेल्प बा वो हम कर दी। केहू नहीं खियावत कहलिए मुखिया जी भी आई रहलन तो कहलन ये बात हम हेल्प करम लेकिन कितना करम का करम वो नहीं बतावत आ ना और केहू नेता आवता। अच्छा कहाँ कहाँ तक अभी तक दिखा चुकल बड़ा अपना? दिल्ली देखले रहनी, दिल्ली गुरु नानक हॉस्पिटल से हमें हमारे मतलब 3 साल पहले से देखावल जाता तो डॉक्टर जवाब दे दिलन जैसे कि एगो आँख में तेल डाले के पड़ी रोशनी कितना रही ना रही तो हम कमाए खाए वाला आदमी बने हम ना देखा पौनी। ऐसा जो इहो आँख मान ली कि तेल डलाई 3-4 महीने 6 महीने ना देखल जाई तो फिर क्यों घर के खर्चा चली। ये हिसाब से हम ना देखा पौनी तो ही ओकरा बाद फिर एने है तो रोशनी मतलब 3-4 महीना पहले से रोशनी डाउन धीरे धीरे बहुत हो गई। मतलब एक आंख पहले से डाउन हो गई बा अब दूसरा आंख में बीमारी जोन पकड़ ले बा। हां पकड़ ले ओके ऐसे माने सिर्फ लाइट लौकेला फ्रेशिंग आंख में नहीं खे। 75% गाय बात रगलो लोग समझ सकता जे 25% में कितना दम होला ई तो सब लोग समझ सकता। वही हिसाब से हमार तकलीफ बा। 3-4 दिन से हमें बानी सब ही लेकिन केहू आगे नहीं खे आवत हम सब लोग लग जाए कह दिला बानी से जहां दिक्कत होता नहीं एक बार हेल्प करी लगन चाहे आई लगन लेकिन केहू आगे नहीं खे आवत ना केहू कुछ कर। हॉस्पिटल में जाई जाता तो कितना डिमांड होता पैसा की? सरकारी ना प्राइवेट जैसे कि देखावल बात है अभी पता नहीं तो प्राइवेटे हवे। कलकत्ता में दिखैले बानी वो शंकर नेत्रालय में तो वहाँ के खर्चा मैंने मैक्सिमम 1 लाख रुपया जाया बात है ठीक है। तो बाद मैंने बात भइल जे थी पटना देखावे के तो पटना अब हमनी के आज हमनी के निकलम से पैसा व्यवस्था तो मान ली कि जितना होगे के उतना नहीं भइल अभी मैंने आधा से कमे भइल बा। केहू आगे नहीं प्लान तो हमारे कल हुए के डेट कल हुए के बा वहाँ दिखाने वहाँ देखावे के थी के नेत्रालय के मंगर का ऑपरेशन बताया कल गई रहती तो आज पहुँचती तो कल तो गई ना कोई पैसा के दिक्कत बा तो यह बेरा अब पटना हमन के जाए के बा व्हाट्सएप वाला हम बानी 1-2 आदमी पटना जाए सन। अब देखी क्या अब ये परिवार के स्थिति बाटे अपने लोग समझ सकता नहीं। वीडियो जौन भैया बोल हन इनकरा बात से कि 1 लाख रुपया के तत्काल खर्चा बा इनकरा साथ में और 1 लाख रुपया तो 1 लाख 1 रुपया इकट्ठा करे में असमर्थ बाड़न पूरे समाज के लोग।
ई पूरा परसौनी पंचायत के लोग बाटे, इनकरा घर के अगल बगल के लोग बा। थोड़ा वीडियो एक बार घुमा के दिखा दी। ई तमाम लोग आज ये भाई के सहयोग करे खातिर बीरा थाम ले बा कि इनकर आँख के कोनो प्रकार से इलाज करके और इनकर नया जीवन देवे खातिर लोग तैयार हो गए बा। तो अपने लोग भी अगर हमारा वीडियो के देख रहा बानी तो एक बार अपने लोग शेयर बटन पर दबाई और बिहार के तमाम लोग जौन हमारे उद्योगपति राकेश पांडे जी, तमाम जौन लोग बाटे, सब लोग से जौन की हम निवेदन करतनी कि अपने लोग यहाँ के खाता में कुछ ना कुछ डोनेशन करी। काहे कि अपने लोग चंपारण के आन बानी शान बानी, बिहार के आन बान शान बानी। तो ये तमाम लोग अब निगाह जौन बा अपना ही लोग पर टिका के रखले बा। उ जनप्रतिनिधि होके, विधायक होके, सांसद होके या समाज के कल्याणकारी केहू भी लोग होके, उ लोग सामने आओ और ये बच्चा के जो नया जीवन बा, ये नया जीवन को अपने लोग देवे के प्रयास जरूर करी। जीवन इकरा के ना देवे के भाई, जीवन इ 3 गो बचवन के देवे के बा। काहे कि अगर बाप बा ते बच्चा के जीवन जौन की बा सुखमय बा। अगर पिता ही काम ना कर सके तो परिवार के स्थिति का हो जाई, ये अपने लोग भी आकलन कर सकतानी। तो तमाम लोग से रिक्वेस्ट रही कि जौन चल रहा बा वीडियो के स्क्रीन पर जौन अकाउंट नंबर चलता, फोन पे नंबर चलता, एमे कुछ ना कुछ अपने लोग डोनेशन जरूर करी ताकि 1 लाख रुपया इकट्ठा करके ए भाई के नया जीवन देवे के। मर्द के नहीं ती लड़का बा हमनी कहाँ से खाम से कहाँ से कथी करम सन के सहारा नहीं के हमनी के। अच्छा, बीमारी कितना दिन से भइल बाटे अपने के पति के? 2016 से भइल। 2016 से ही। फिर 3 गो बच्चा सबके पारिवारिक जौन एकनी के पालन पोषण बाटे, पढ़ाई लिखाई कैसे खर्च उठावतनी अपने का? अभी नहीं को सर परिवार जौन बा, परिवार की स्थिति इस समय बिल्कुल तरह से नाजुक बाटे। और एक और बात बता दी कि मुस्लिम समुदाय के लोग बानी, यहाँ के अपने लोग जितना भी लोग बानी, ये मुस्लिम समुदाय ना देख करके तमाम जौन भी जाति धर्म के लोग बा, सब लोग से हम निवेदन करतनी, रिक्वेस्ट करतनी कि भाई के जिंदगी के बचावल जाओ। काहे कि भाई के संगे संगे 3-3 गो छोट छोट बच्ची सन के जिंदगी के सवाल बा। ये तीनों जौन बच्चा सन के देखा तनी, ये तीनों सिर्फ 3 गो बेटी बा। अभी तक इनकर जिंदगी बचावल जाता, साथ साथ जब इनकर जिंदगी बची तो तीनों बचवन के भी जिंदगी बची। अपने लोग ये पर ध्यान दी और ये वीडियो को शेयर करते रही। अकाउंट नंबर चल रहा है स्क्रीन पर, भैया लोग अपने लोग से रिक्वेस्ट बा कि 1 रुपया 50 पैसा तक होके उतना ही डोनेशन करी। काहे कि वो अपने के 1 रुपया आज 3-3 गो जौन की बा छोटा छोटा बच्ची सन के जिंदगी बचा दी। इनकर बाबूजी के जिंदगी बची तो बच्चा सन के जिंदगी बची। वीडियो लड़का है, एक लड़का के आँख 2-3 साल पहले एक डैमेज हो गया है और दूसरा आँख जो है कगार पर है। और हमसे गया बहुत सवेरे कहा अंकल जी को कहीं बताइए, हम जाते हैं इलाज कराने के लिए, प्राइवेट में जाते हैं बहुत सारा पैसा लगता है, बताइए। तो हम भी किसी दोस्त मित्र से राय कहकर बताए तो गया कलकत्ता। हमारा जो उम्र अभी हुआ है 28 साल अभी है मेरा उम्र। इसी उम्र में मान लीजिए हम अगर बैठ जाते हैं तो हमारा ज़िंदगी तो ख़त्म ही है, लेकिन 3 बच्चों को क्या होगा। तो इस पे थोड़ा ध्यान दीजिए। आप लोग सब लोगों से मतलब हाथ जोड़ के करते हैं, आप लोगों से मांग रहे हैं जितना भी हो सके उतना आप लोग कीजिए, क्योंकि हमारी ज़िंदगी बच जाए। ठीक है, मेरा नाम नजमुद्दीन आलम, आप तो जानते ही हैं, जैसे कि हम मुसलमान हैं। तो आप लोग जो जितना भी हो सके, जितना भी मतलब सब किसी से उतना हेल्प कीजिए आप लोग, क्योंकि इस टाइम हम बहुत मजबूर आदमी हैं। ये हमारे साथ में हमारी ज़िंदगी की बात होता तो कोई बात नहीं, लेकिन हमारे साथ 4 ज़िंदगी जुड़ी है। इन लोगों के बारे में आप थोड़ा सोचिए।